CBSE Class 8 English Lesson 5 Somebody's Mother by Merritt O'Brien. The poem Somebody's Mother by Merritt O'Brien portrays a heartwarming act of kindness. It describes an elderly, frail woman dressed in ragged clothes, struggling to cross a snowy, slippery street, ignored by the bustling crowd. She stands alone, anxious and timid. A group of lively schoolboys passes by, carefree and joyful after school. But none offer to help her. However, one compassionate boy, the gayest lady of the group, stops to assist her. He gently takes her hand and guides her safely across the street, feeling proud of his strength and kindness. He reflects that the woman was somebody's mother and hopes someone would help his own mother in a similar situation. That night, the grateful woman prays for the kind boy, blessing him as someone's beloved son. The poem emphasizes empathy, kindness, and the universal bond of humanity. Now in Hindi. मेरिट ओब्राउन की कविता समबडीज मदर एक हृदय स्पर्शी दयालुता की कहानी है। यह एक वृद्ध कमज़ोर महिला का वर्णन करती है जो फटे पुराने कपड़ों में बर्फीली और फिसलन भरी सड़क पार करने में संघर्ष कर रही है। भीड़ में कोई उसकी मदद नहीं करता और वह अकेली, चिंतित और डरी हुई खड़ी रहती है। स्कूल से छूटने के बाद हंसते खेलते स्कूली लड़कों का समूह गुजरता है, लेकिन कोई मदद नहीं करता। फिर भी एक दयालु लड़का जो समूह का सबसे हंसमुख था, रुककर उसकी मदद करता है। वह धीरे से उसका हाथ थामकर उसे सड़क पार कराता है और अपनी ताकत और दयालुता पर गर्व महसूस करता है। वह सोचता है कि यह महिला किसी की माँ है और आशा करता है कि उसकी अपनी माँ को भी ऐसी मदद मिले। उस रात आभारी महिला उस दयालु लड़के के लिए प्रार्थना करती है, उसे किसी का प्यारा बेटा मानकर आशीर्वाद देती है। कविता दया, सहानुभूति और मानवता के बंधन पर जोर देती है। नाउ इन ओडिया। मेरिट ओब्रायन का कविता समबडीज मदर एक हृदयस्पर्शी दयार कहानी वर्णना करे। यह जड़े वृद्धा दुर्बल महिला को चित्रण करे जे फटा पुराणा पोशाक पिंधि तुषारपात और गोड़ खसुवा रास्ता पार करने को संघर्ष करुछंती। भिड़रे कहीं तांको साहाय्य करे नहीं, आउ से एकाकी, चिंतित एवं भयभीत होई ठिया होई रहंती। स्कूल छुट्टी हेबा परे हस खुशी रे दले स्कूल पिला आसंती, किंतु केही तांको साहाय्य करंती नहीं। तथापि ସେହି ଦଳର ସବୁଠାରୁ ଖୁସି ରହୁଥିବା ପିଲାଟି ଅଟକି ଯାଏ ଏବଂ ତାଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ କରେ। ସେ ତାଙ୍କ ହାତ ଧରି ରାସ୍ତା ପାର କରାଏ ଓ ନିଜର ଶକ୍ତି ଓ ଦୟା ଉପରେ ଗର୍ବ ଅନୁଭବ କରେ। ସେ ଚିନ୍ତା କରେ ଯେ ଏହି ମହିଳା କାହାର ଜଣେ ମା' ଅଟନ୍ତି ଓ ଆଶା କରେ ଯେ ତାଙ୍କ ନିଜ ମା'ଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଏପରି ସାହାଯ୍ୟ ମିଳୁ। ସେହି ରାତିରେ कृतज्ञ महिला जनक ସେହି दयालु पिलाटी ପାଇଁ प्रार्थना करती और ताकू कहार प्रिय पुत्र भावी आशीर्वाद मध्य दियंती। एही कविता दया, सहानुभूति और मानवीय संपर्कर महत्व उपरे गुरुत्व दिए।
Now in details. Somebody's Mother by Mary O'Brien is a touching narrative poem that celebrates the values of kindness, empathy, and respect for the elderly. Set on a cold, snowy winter day, the poem vividly describes an elderly woman who is frail, dressed in ragged clothes, and struggling to cross a slippery street. Her grey hair, slow movements, and anxious demeanor highlight the vulnerability as she stands alone at a crossing, ignored by the bustling crowd around her. The wet, snow covered street adds to her difficulty, emphasizing her physical limitations and isolation. As the poem progresses, a group of lively schoolboys appears, full of joy and energy after school hours. They are described as a flock of sheep, laughing and shouting, excited by the snow. However, they rush past the woman without noticing her plight, reflecting the indifference often shown toward the elderly. The woman, described as meek and timid, is too afraid to move, fearing she might be knocked down by passing carriages or horses. The narrative takes a heartwarming turn when one boy, the guest lady of the group, notices the woman's struggle. Unlike his peers, he pauses and gently offers to help her cross the street, speaking in a soft, reassuring tone. He takes her aged, trembling hand and guides her safely across, using his youthful strength to support her frail steps. This act of kindness fills him with pride, not just for his physical strength, but for his compassionate heart. After helping her, the boy returns to his friends and shares a profound reflection. He acknowledges that the woman is somebody's mother, deserving of care despite her age, poverty, and frailty. He expresses a hope that someone would similarly help his own mother if she were ever in need, especially if he were far away. This reflection underscores the poem's central theme of universal human connection, emphasizing that everyone, no matter their condition, is valued by someone. The poem concludes with the elderly woman safely at home, offering a heartfelt prayer for the boy who helped her. She calls him a noble boy and recognizes him as somebody's son, a source of pride and joy for his family. Her prayer is a gesture of gratitude, reinforcing the mutual respect and kindness that bind people together. Themes and values: kindness and empathy, respect for the elderly, universal humanity, and contrast between youth and age. Poetic devices used here, and then educational value. Now in detailed Hindi. मेरी डॉ ब्राउन की कविता समबडीज मदर एक भावनात्मक और नैरेटिव कविता है जो दया, सहानुभूति और बुजुर्गों के प्रति सम्मान जैसे मूल्यों को उजागर करती है। यह एक ठंडे बर्फीले सर्दी के दिन की पृष्ठभूमि पर वृद्ध महिला की कहानी प्रस्तुत करती है जो फटे पुराने कपड़ों में कमज़ोर और धीमी गति से चलते हुए
फिसलन भरी सड़क पार करने की कोशिश कर रही है। उसके सफ़ेद बाल, धीमे कदम और चिंतित नज़रें उसकी कमज़ोरी और असुरक्षा को दर्शाती है। वह चौराहे पर अकेली खड़ी है और आसपास की भीड़ उसकी ओर ध्यान नहीं देती, जिससे उसकी अकेलापन और उपेक्षा स्पष्ट होती है। बर्फ़ से गीली सड़क उसकी मुश्किल को और बढ़ाती है। कविता आगे बढ़ती है। जब स्कूल से छूटने के बाद एक समूह हंसमुख स्कूली लड़के सड़क पर आते हैं। वे भेड़ों की झुंड की तरह हंसते खिलखिलाते हुए बर्फ़ की ढेर से उत्साहित हैं, लेकिन वे महिला की परेशानी को नज़रअंदाज करते हुए तेज़ी से उसके पास से गुजर जाते हैं। महिला, जो नम्र और डरपोक है, गाड़ियों के पहियों या घोड़ों के खुरों से डरकर हिलने से डरती है, क्योंकि वह फिसलन भरी सड़क पर गिर सकती है। कहानी में एक हृदयस्पर्शी मोड़ तब आता है जब समूह का सबसे हंसमुख लड़का गेस्ट लेडी महिला की परेशानी को देखता है। वह रुकता है और धीरे से पूछता है कि क्या वह सड़क पार करना चाहती है, और उसकी मदद करने की पेशकश करता है। वह उसका वृद्ध कांपता हुआ हाथ थामता है और अपनी युवा ताकत का उपयोग करके उसे सुरक्षित रूप से सड़क पार कराता है। यह दयालु कार्य उसे न केवल अपनी शारीरिक शक्ति पर बल्कि अपने दयालु हृदय पर भी गर्व महसूस कराता है। मदद करने के बाद लड़का अपने दोस्तों के पास लौटता है और कहता है कि यह महिला किसी की माँ है, भले ही वह वृद्ध, गरीब और धीमी हो। वह आशा व्यक्त करता है कि अगर उसकी माँ, अपनी माँ, कभी ऐसी स्थिति में हो, खासकर जब वह दूर हो, तो कोई उसकी मदद करेगा। यह विचार मानवता के सार्वभौमिक बंधन को दर्शाता है, जो यह बताता है कि हर व्यक्ति किसी के लिए मूल्यवान है। कविता का समापन उस वृद्ध महिला के साथ होता है जो अब अपने घर में सुरक्षित है। वह उस लड़के के लिए प्रार्थना करती है, उसे उदार लड़का कहती है और उसे किसी का बेटा और परिवार का गर्व मानती है। उसकी प्रार्थना कृतज्ञता का प्रतीक है और आपसी सम्मान और दया के महत्व को पुष्ट करती है। विषय और मूल्य: दया और सहानुभूति, बुजुर्गों का सम्मान, मानवता का बंधन, युवा और वृद्ध का अंतर, काव्य उपकरण और शैक्षिक मूल्य। एबे ओडियारे विस्तृत सारांश। मेरी डाउ ब्राउन को समबडीज मदर एक हृदयस्पर्शी और वर्णनात्मक कविता जहाँ दया, सहानुभूति और वयस्कों प्रति सम्मान भली मूल्यबोध को उजागर करे। यह ठंडा तुषारपात शीत दिन में घटित यही कविता जड़े वृद्धा महिला कहानी वर्णना करे, जी एक फटा कोतरा पोशाक पिंधि दुर्बल और धीर गति रे गोड़ खसिला चौड़ा रास्ता पार करने को चेष्टा करुछंती। तांकर धला केश, धीर चाली और चिंतित आखि तांकर दुर्बलता और असुरक्षा को प्रकाश करे। से छकरे एकाकी ठिया होइछंती।
ଆଉ ଚାରି ପାଖରେ ଭିଡ଼ ଥାଇ ମଧ୍ୟ କେହି ତାଙ୍କୁ ଧ୍ୟାନ ଦିଅନ୍ତି ନାହିଁ, ଯାହା ତାଙ୍କର ଏକାକିତା ଓ ଅକେଲାପନ ଓ ଉପେକ୍ଷାକୁ ସ୍ପଷ୍ଟ କରେ। ତୁଷାରରୁ ଓଦା ରାସ୍ତା ତାଙ୍କର ଅସୁବିଧାକୁ ଆହୁରି ବଢ଼ାଇଥାଏ। କବିତା ଆଗେଇ ଚାଲେ ଯେତେବେଳେ ସ୍କୁଲ ଛୁଟି ପରେ ଏକ ଦଳ ହସ ଖୁସି ସ୍କୁଲ ପିଲା ରାସ୍ତାରେ ଆସନ୍ତି। ସେମାନେ ମେଣ୍ଢା ପଲ ପରି ହସୁଛନ୍ତି ଓ ଚିତ୍କାର କରୁଛନ୍ତି। ତୁଷାର ଦେଖି ଉତ୍ସାହିତ ହେଉଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ସେମାନେ ମହିଳାଙ୍କ ଅସୁବିଧାକୁ ନଜରରେ ନ ରଖି ତାଙ୍କ ପାଖ ଦେଇ ତୀବ୍ର ଗତିରେ ଚାଲିଯାଆନ୍ତି। ମହିଳା ଜଣକ, ଯିଏ ନମ୍ର ଓ ଭୟପୂର୍ଣ୍ଣ, ଗାଡ଼ିର ଚକ କିମ୍ବା ଘୋଡ଼ାର ଖୁରା ଯୋଗୁଁ ଚଉଡ଼ା ରାସ୍ତାରେ ପଡ଼ିଯିବା ଭୟରେ ହଲଚଲ କରିବାକୁ ଡରିଥାନ୍ତି। କାହାଣୀରେ ଏକ ହୃଦୟସ୍ପର୍ଶୀ ମୋଡ଼ ଆସେ ଯେତେବେଳେ ଦଳର ସବୁଠାରୁ ଖୁସି ପିଲା ଅର୍ଥାତ୍ ଗେଷ୍ଟ ଲେଡି ମହିଳାଙ୍କର ସଂଘର୍ଷକୁ ଦେଖେ ଓ ସେ ଅଟକି ଯାଏ ଓ ଧୀରେ ଧୀରେ ପଚାରେ ଯେ ସେ ରାସ୍ତା ପାର କରିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି କି ନାହିଁ ଓ ତାଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ କରିବାକୁ ପ୍ରସ୍ତାବ ଦିଏ। ସେ ତାଙ୍କର ବୃଦ୍ଧ କମ୍ପମାନ ହାତ ଧରେ ଏବଂ ନିଜର ଯୁବକ ଶକ୍ତି ବ୍ୟବହାର କରି ତାଙ୍କୁ ନିରାପଦରେ ରାସ୍ତା ପାର କରାଏ। ଏହି ଦୟାଳୁ କାର୍ଯ୍ୟ ତାକୁ କେବଳ ଶାରୀରିକ ଶକ୍ତି ନୁହେଁ, ବରଂ ତା'ର ଦୟାଳୁ ହୃଦୟ ଉପରେ ମଧ୍ୟ ଗର୍ବ ଅନୁଭବ କରାଏ। ସାହାଯ୍ୟ କରିବା ପରେ ପିଲାଟି ତା'ର ବନ୍ଧୁମାନଙ୍କ ପାଖକୁ ଫେରେ ଓ କହେ ଯେ ଏହି ମହିଳା କାହାର ମା, ଯଦିଓ ସେ ବୃଦ୍ଧ, ଗରିବ ଓ ଧୀର। ସେ ଆଶା କରେ ଯେ ଯଦି ତା'ର ନିଜ ମା କେବେ ଏପରି ଅବସ୍ଥାରେ ଥାଆନ୍ତି, ବିଶେଷ କରି ଯେତେବେଳେ ସେ ଦୂରରେ ଥାଏ, ତେବେ କେହି ତାଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ କରିବ। ଏହି ଚିନ୍ତା ମାନବୀୟ ସମ୍ପର୍କର ସାର୍ବଜନୀନତାକୁ ଦର୍ଶାଏ, ଯାହା ସୂଚାଇଥାଏ ଯେ ପ୍ରତ୍ୟେକ ବ୍ୟକ୍ତି କାହା ପାଇଁ ମୂଲ୍ୟବାନ। କବିତାର ସମାପ୍ତି ହୁଏ ବୃଦ୍ଧା ମହିଳାଙ୍କ ସହ, ଯିଏ ଏବେ ନିଜ ଘରେ ନିରାପଦ ଅବସ୍ଥାରେ ଅଛନ୍ତି। ସେ ସେହି ପିଲା ପାଇଁ ପ୍ରାର୍ଥନା କରନ୍ତି, ତାଙ୍କୁ ଉଦାର ପିଲା କହି ବା ତାଙ୍କୁ କାହାର ପୁତ୍ର କହି ଓ ପରିବାରର ଗର୍ବ ଓ ଆନନ୍ଦ ଭାବେ ମାନନ୍ତି। ତାଙ୍କର ପ୍ରାର୍ଥନା କୃତଜ୍ଞତାର ପ୍ରତୀକ ଓ ଆପଣାର ସମ୍ମାନ ଏବଂ ଦୟାର ମହତ୍ତ୍ୱକୁ ଦୃଢ଼ କରିଥାଏ। ବିଷୟବସ୍ତୁ ଓ ମୂଲ୍ୟ। ଦୟା ଓ ସହାନୁଭୂତି, ବୟସ୍କଙ୍କ ପ୍ରତି ସମ୍ମାନ, ମାନବୀୟ ସମ୍ପର୍କ, ଯୁବକ ଓ ବୟସ୍କଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଅନ୍ତର, କାବ୍ୟିକ ଉପକରଣ ଏବଂ ଶିକ୍ଷଣୀୟ ମୂଲ୍ୟ।